मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, कइसन हावे मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़ी भाखा, कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़ी भाखा, कोनो संग झन नाप रे। आईबीसी 24 चैनल के एक डिबेट म एक रील मेकर संगवारी हे, जउन हे ये बताना चाहत रहिस हवय कि छत्तीसगढ़ी भाखा जउन हवय, ये ह लोअर क्लास लैंग्वेज आय। लोअर क्लास लैंग्वेज मतलब जउन हे गरीब मन के भाखा, पिछड़ा मन के भाखा। त का सही में जउन हे हमर छत्तीसगढ़ी लोअर क्लास लैंग्वेज हे? ये भ्रम ला मैं दूर करना चाहत हंव। अउ ये भ्रम केवल वो लइका बस के नहीं हे, ये भ्रम जउन हे आम छत्तीसगढ़िया मन के घलो हे, जे मन ह जउन हे चार स्टेप ऊपर पहुंच चुके हे, ओखर मन के ये भ्रम हे। काबर कि ओमन अपन लइका ला टोकथे कि छत्तीसगढ़ी झन गोठिया, अउ शायद वो लइका घलो इही बात ला आकप करके ये कहे बर हिम्मत करिस कि छत्तीसगढ़ी lower class language, lower class मन के लैंग्वेज। काबर? काबर कि वो देखिस होही कि घर में काम बूता करने वाली, दिहाड़ी मजदूरी करने वाला, ए मन सब छत्तीसगढ़ी में गोठियाथे। अउ जउन छत्तीसगढ़ के बड़का लोगन हे, उद्योगपति हे, चार पइसा कमा डरे हे, बने कोनो जगह अपन ओहदा बना डरे हे, ओमन छत्तीसगढ़ी में नहीं गोठियाय। वो इही सब ला जउन हे अपन तीर तार देख के आकप करिस हे। अउ शायद ये एक बड़का चुनौती हे छत्तीसगढ़ के लोगन अउ ओकर भाषा ला लेके। आप अपन हाथ में अतका बड़ गलती काबर करत हव कि आपके भाखा लोअर क्लास के भाखा कहे जाए लग गे? आप देखिहा, हमर नवा पीढ़ी घलो कतेक भ्रांति म रहिथे। आप अमेरिका जइहा, त उहाँ जउन हे बर्तन धोने वाली, साफ सफाई करने वाली मन घलो इंग्लिश में गोठियात हे, लेकिन वो ह तो जउन हे लोअर कास्ट लैंग्वेज भाषा नो हे। उहाँ जउन हे अपर कास्ट मन घलो जउन हे उहीच भाषा ल गोठियाथे। तो हर प्रदेश के, हर भाषा भाषी के मान सम्मान जउन हे ओकर प्रादेशिकता ले, ओकर भाखा ले जुड़े हवय। हमर मन के विडंबना ये हरे, आम छत्तीसगढ़िया मन के विडंबना ये हरे कि हमन शुरू ले जउन हे अपन भाषा ला मातृभाषा के दर्जा नहीं देहन। आज भी पढ़े लिखे लोगन ला पूछबे कि ओकर मातृभाषा का हे, त वो हिंदी ला बिना सोचे समझे हिंदी कहिथे। अउ जब मातृभाषा के परिभाषा बांचबे, बताबे, तब ओला समझ में आथे कि हमर महतारी के पेट ले हमन जउन भाखा ला सीखे हन, वही हमर मातृभाखा हे, अउ छत्तीसगढ़ी ला आम छत्तीसगढ़िया मन सीखे हे। त हिंदी ह कइसे ओकर महतारी भाखा होगे? ये पूरा राष्ट्र के भाखा हे हिंदी ह, अउ एक दूसर ला जोड़े बर वो बहुत जरूरी घलो हे। लेकिन प्रादेशिक अस्मिता के जउन चिन्हारी हे, वो हमर महतारी हे, अउ हमर महतारी भाखा हे। आप ला बताहूं कि उही आईबीसी 24 के मंच सबले पहिली छत्तीसगढ़ी म जउन हे समाचार बुलेटिन के शुरुआत करे हे। उही आईबीसी 24 के मंच सबले पहिली डिबेट शो के शुरुआत करे हे। मैं खुद ये क्रम म उहाँ साथी रहे हूँ, मैं ये सब चीज ला संचालित करे हूँ। एक समय म आईबीसी 24 म मैं जब बूता करत रहे हूँ, त एखर प्रभारी मैं ही रहे हूँ छत्तीसगढ़ी बुलेटिन के, अउ नाना प्रकार के शो हमन छत्तीसगढ़ी में उहाँ बनाए हन। मोर माटी के नाचा ह तो पूछत लागय, अतका शानदार जउन शो बने रहिस हवय। ओखर बाद पंचायती डिबेट शो ला त आप सब देखते हव, सुनते हव अउ गुनते हव कि कोन तरह ले हमर महतारी भाखा में आईबीसी 24 के मंच ले छत्तीसगढ़ी म छत्तीसगढ़िया मन के अंतस के बात ओखर मन के अंतस तक पहुंचाए जात हे। तो लगातार आईबीसी 24, अउ अब तो ये प्रदेश के सब्बो चैनल मन, कोनो भी चैनल के आप नाम ले लव, जेमन ये प्रदेश ले संचालित होवत हे, कोनो भी समाचार पेपर के नाम ले लव, जेमन ये प्रदेश ले संचालित होवत हे, जरूर छत्तीसगढ़ी ला जगह देवत हे। अउ एकर बर मैं सबो मीडिया के साथी मन ला, सबो संस्था संचालक मन ला, सबो संपादक मन ला साधुवाद प्रेषित करत हौं। अउ आप सब ले ये निवेदन घलो करत हौं कि आप ये बूता ला इसने सरलग बनाए राखव। ये प्रदेश के भाखा, ये प्रदेश के संस्कृति, ये प्रदेश के चिन्हारी ला उत्तरोत्तर दिखाना आप सबके जिम्मेदारी हे, अउ ये जिम्मेदारी आप सब ला संभालना हे। आप भले ही ये प्रदेश के नो हव, आप ला भले ही ये प्रदेश के भाखा नहीं आवय, लेकिन आप ये प्रदेश के माटी म हव, आप ये प्रदेश के कोरा में हव, आप ये प्रदेश के महती जिम्मेदारी निभाए बर इहाँ बइठे हव। तो आप सब ले निवेदन करत हौं, आप अपन अपन ठिहा ले छत्तीसगढ़ी ला जउन हे बगरावव, छरियावव, बांध के झन राखव। मोला सुरता हे, आईबीसी 24 के जउन हमर संपादक जी हवय, रविकांत मित्तल जी, वो ह कई ठो मंच ले छत्तीसगढ़ी म जउन हे अपन वक्तव्य दे हवय, ओकर संबोधन हवय। आप जउन यूट्यूब में जाके रविकांत मित्तल छत्तीसगढ़ी में गोठियावत, अइसे कहिहा तो फटाक ले आ जाही ऊपर। तो आप देखहू, रविकांत मित्तल जी के भाषा भले ही ओकर महतारी भाषा जउन हे छत्तीसगढ़ी नो हे, लेकिन ओला छत्तीसगढ़ी से प्रेम हे। वो छत्तीसगढ़ी में गोठियाए हे, वो छत्तीसगढ़ी में अपन बात ला रखे हे। आज भी जब ओकर संग हमन मिलथन, तो वो ओकर प्रेम जउन हे छत्तीसगढ़ी में जउन हे उभर के आथे। अउ निश्चित ही ये भाव सबो चैनल के संपादक मन के हे। मैं ह विस्तार में घलो रहेंव, विस्तार में घलो मैं छत्तीसगढ़ी ला देखत रहेंव, अउ छत्तीसगढ़ी ला लेके जउन भाव विस्तार के संपादक जी में हवय, वो भी बहुत सराहनीय भाव हे। लगातार ज्ञानेंद्र भाई छत्तीसगढ़ी ला लेके एक जिम्मेदार मनखे बने हुए हैं। छत्तीसगढ़ी के बुलेटिन चालू करना होवय या अपन बात ला छत्तीसगढ़ी में रखना होवय, वो तो आप देखे होहू लाइव में घलो, अपन मुद्दे की बात में घलो जब छत्तीसगढ़िया कोनो मनखे जुड़थे, छत्तीसगढ़िया कोनो रिपोर्टर ह जुड़थे, तो मस्त वो ह भले ओला पूरा नहीं आवत होही, लेकिन अपन टूटी फूटी छत्तीसगढ़ी में गोठियाथे, नीक लागथे। अउ भाखा भक्ति जरूरी हे। भाखा भक्ति हमर प्रदेश के अस्मिता बर जरूरी हे। भाखा भक्ति हमर पहिचान बर जरूरी हे। भाखा भक्ति हमर ये प्रदेश के उन्नति बर जरूरी हे। ये मंच ले मैं छत्तीसगढ़ सरकार ला निवेदन करना चाहत हूँ कि आप ये प्रदेश के भाखा नंदावय मत, ये प्रदेश के महती पहचान सिरावय मत, ओखर जतन करे के उदिम करव। भूपेश सरकार म मैं खुल्ला पांव रही के एक बड़का आंदोलन छेड़े रहेंव, अउ मोला जउन हे आश्वस्त करे गे रहिस हे कि छत्तीसगढ़ी महतारी भाखा म प्राथमिक शिक्षा के शुरुआत करे जाही, अउ राष्ट्रीय शिक्षा नीति घलो ये बात ला स्पष्ट कहत हे। लेकिन विडंबना हे हमर प्रदेश के लइका मन के भविष्य ला देखव, वो मन अपन महतारी भाखा में जउन हे प्राथमिक शिक्षा ले वंचित हे, अउ कब तक वंचित रही? हमर सुकुल बबा, नंदकिशोर सुकुल बबा रात दिन मेहनत करत हे, लता दीदी रात दिन मेहनत करत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथी मन रात दिन मेहनत करत हे कि ओकर भाखा, ओकर संस्कृति जउन हे, कइसे जउन हे बगरय, कइसे जउन पहचान पावय, कइसे ओकर अस्मिता के चिन्हारी जउन हे फलय फूलय। आज जब वो मंच ले एक बड़का बात करे गिस हे कि जउन हे छत्तीसगढ़ी जउन भाषा हे, लोअर कास्ट मन के भाषा हे, तो जउन हमर महतारी, हमर बहिनी वो मंच ले एकर विरोध करिस हे, मैं ओकर पैलगी करना चाहत हूँ। वो साफ बोलिस हे कि ये बात ये मंच ले बाहिर नहीं जाना चाही। वो बहुत सही बात बोले रहिस हे, लेकिन वो मंच ले ये बात बाहिर आए हे, अउ ये जागरण बर बाहिर आए हे, अउ ये जागरण जरूरी हे, ये जागरूकता जरूरी हे। मोर प्रदेश के एक एक मनखे ला, नोनी बाबू, दाई महतारी, सब ला मैं निवेदन करत हूँ कि आवव, अपन भाखा ला सम्मान दे बर, अपन अस्मिता ला पहिचान दे बर, ये प्रदेश, इहाँ के संस्कृति, इहाँ के भाव ला जनवाए बर छत्तीसगढ़ी बउरन, छत्तीसगढ़ी गोठियावन, छत्तीसगढ़ी बाँचन। हमन कोनो ला मारपीट करइया नोहन। बड़ सिधवा छत्तीसगढ़िया हे। अपन भाखा ला बोलवाए बर ककरो टोटा नइ चपकय छत्तीसगढ़िया मन। निवेदन करत हन कि आप भी, ये भाषा बहुत कठिन नहीं है, आप आसानी से एला सीख सकथव, जान सकथव, गोठिया बतरा सकथव। मोर आईबीसी 24 में मैं जतका दिन ले रहे हंव, मोर बाहिर के सब्बो साथी मन ला मैं छत्तीसगढ़ी सिखो डरे हंव। आज भी जाहू तो उहाँ जतेक बाहिर ले साथी मन नौकरी करत हे, ओमन छत्तीसगढ़ी में गोठियाथे, कोशिश करत हे, मेहनत करत हे, जान डरिस, मान डरिस, जे भुइयां में रहना हे, ओकर भाखा ला नमन करना चाही, पैलगी करना चाहिए। तो आम साथी मन ला जोहार करत हंव, एक बड़का गोहार करत हंव। ये मंच ले प्रशासन ला घलो मैं निवेदन करना चाहत हूँ, ये मंच ले छत्तीसगढ़ के शासन प्रशासन ला निवेदन करना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के जतेक अधिकारी कर्मचारी हो, ओमन ला निवेदन करना चाहत हूँ कि आप अपन कार्यालय म, आप अपन लोग बाग से मेल मिलाप म छत्तीसगढ़ी ला बउरव, छत्तीसगढ़ी ला गोठियावव, नइ जानत हव त सीखव। काबर कि एक बड़का आयोजन घलो सरकार करे रहिस हे कि सब्बो जउन हे नौकरशाह मन ला छत्तीसगढ़ी सिखाए बर एक बड़का जउन हे कार्यशाला आयोजित करे रहिस हवय। एमे हमर भाई ऋतुराज ह जात रहिस हे सिखाए ले, मैं जानत हंव। त कतका वो बूता ह जउन हे बगरे हे, फैले हे, एकर घलो हमन ला सोर करना चाही कि का वो नौकरशाह मन सीखिन हे, का ओमन छत्तीसगढ़ी ला बउरत हे। एकर घलो हियाव ले बर मैं मुख्यमंत्री जी से बहुत जल्दी मेल मिलाप करने वाला हंव। मैं ये पूछिहंव कि का हमर भाखा, का हमर चिन्हारी हमर माथ के मस्तक के टीका बनत हे, का हमर छत्तीसगढ़ महतारी के ये गुरतुर भाखा हमर छत्तीसगढ़ के लोगन ला जोड़े के बूता करत हे? काबर कि इहाँ आन आन प्रदेश ले आए लोगन मन ला घलो छत्तीसगढ़ी बोले में कोनो लाज शरम नइ हे। तो आओ एक बड़का प्रण लीन, हम सब आप भले कहूँ के रहन, कहूँ ले आए रहन, कोनो भाषा भाषी रहन, लेकिन ये प्रदेश म, जेन प्रदेश के हवा पानी हमर अंतस ला उज्जर करत हे, अंजोर करत हे, आवव वो प्रदेश के मान बर ही सही छत्तीसगढ़ी बउरबो। जय छत्तीसगढ़।